দেখি রাধিকা চঞ্চল আগ ধরি দুতি কর মানে নিজ পুরা সজনি মো সখী রেখি মধ্যে বিজে কলা মকরার মোর বড়া দিন না ভেট সাথে হয় হয় দেখো যাকে নেই ধরো দিকে বনে চিকন চাকন দিছু জন গো মা ছুয়া বলে আর পুনা পুনা গাল মনে নেই সেটা ছোট থিলা দিছি না মঝিরে যেতে বেলা নেই যেতে বেলা ছুয়া পিলা হই গলে কি নে ছুয়া মনে দুই দুই কে সরে দিলে না এ এ এ মকরা সে ছুয়া বেলার কথা মনে হেতা সক নাই না হেতি লাগি বুটি নেই হম এলতি নেই করবনো মকরা দেখা গো তুই তো ছন্দে মকরা আমি কর ছুয়া থিলা বেলে গুটে থালি না ভাত খায় মা হয় হয় গুটে স্কুল না পাঠ পড়ুতি আউ গুটে সে ছুয়া বেলার কথা মনে পকাছে মা আমি তো তোমার কথারে মকরা বসিতিলা বি হাত আসি এ বেলা ছুয়া বেলে আমার মকরা আমি করেন তো 4 बजे छुट्टी नहीं है बाके स्कूल माने मकरा एंता धुल मन के कुपा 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 करे बाटे ने बसबे यार जिमी यार मुई एंता ढस कले देमी जी মা মনে আড়কি দিলা না আমার সঙ্গে টিকে করলাম দিলা কে এ দে हां আমার মা সেটাকে কোড়ি করে পিকে দিলা জিবার সে তিয়া কর দাও হ্যাঁ হ্যাঁ কেন না তো भी तक হ্যাঁ কেন হানে কো কর দিয়া কিনে अरे ई भातिले लाभे सि संगम मोर कुरे फूला छुआ बुधिया यहाँ दे तो गछे तल देखु छ এ আমা কা করবু রে মূল দিনের বছরা ডার দিই ये बात বিদ্যালয় কেডা মারুছে গো अरे ई भातिले लाभे सि संगम मोर कुरे फूला अरे बड़ा दिन तो मोर देखा है ना सजनी हो सजनी हो सगा बने है ना मकर हो सजनी हो ये दीवाने है ना मकरा हो आज तुम्हार दुई लोग पारे के आसी छै नै कि মা কেটা শুননে घर লাগে वाला उठी जनता करी छै जे सुंदर टलो बाल बाल जनता कुंच कुंचिया होई कर নাই সুকে সুকে খিড়খিড়াটা করমি কে ए छुआ दिनर कुड़ी काची खेलो तथा मनु के गला भनी मन करा आहा मो साग दिली
মকরা ল বাকি কথা ছাড়ি দিও ভাই তুমি দিন এই শীত মাসর দিনে এতে রাতি আমার ঘরকে আসিছ হ্যালো দর্শক মন্ডলী মো ভাই ও ভଉଣୀ বাপা মাই যে শুଣନ୍ତୁ উভয় রাধা অଛନ୍ତି আমার বঞ্চানর রাধা ভাই আমার রমাকান্ত বাবু বি অଛନ୍ତି উপস্থিত অଛନ୍ତି তৎসঙ্গে আমার মাতৃশক্তির রাধা রাজিন বাবু অଛନ୍ତି কিছু সময় পাই মনোরঞ্জন সকাশে আপনার মনোরঞ্জন সকাশে 2 মিনিটর পাই রাজিন বাবুকে গোটে গীত গাইবা পাই মুই অনুরোধ করুছি যেহেতু তাঙ্কর এরিয়ার যাহা বি কলাকার কেবে বি সহি নাই পারে जिन जगह दंड हेले आज्ञा माने जिते दूर भी हो तांकर गां देखवा लगे हमको आसीचन 30 किलोमीटर हां 30 किलोमीटर नु आसीचन बाप रे आई लव हां আর গায় গুটে জুড়ে বল দিলগা 30 ওই বি তুমি আসলে নরদসি সেদিন লাগি তো মুই স্ত্রী বলছে মদন दादा माने जनता आसीचन हमर कला के उपभोग करबा पई हमर राजिन बाबू मातृशक्ति रो हमर दंडन राधा राजिन दादा सीमाने मध्य आसी करे टिके स्टेज रे देखा हले जेहेतु यूट्यूबर माने अछन माँ भौणी माने समस्त बसिछन तांको विशेष अनुरोध हमर स्टेज के टिके से माने आसु तो हमर राजेन दादा के से माने भी गोटे राधा जाने माने कलाकार से माने भी गोटे यूट्यूब रे वायरल हिछन तांको विशेष अनुरोध जे कोनसी गीत गोटे हो गाइबे କିଛି ନାହିଁ ଭାଇ अच्छे दर्शक बोरिंग भी हितबे तो सदे लाइन में गडे संबलपुरी गीत गाय देमे तो एंटरटेनमेंट लगी तो हमर म्यूजिक भाई में को रिक्वेस्ट समस्त रेडी हो संबलपुरी गीत गाय में हां हां अरे नहीं मागी थाई बंगला गाड़ी नहीं मागी थी निधन अरे नहीं मागी थाई बंगला गाड़ी नहीं मागी थी निधन भल पाई तते दिल दे थिनी मागी थिनी टीके मते भूली गलु धोखा देलु काना कलु रे छोएला दिल मोर खड़खड़ ही गोला रे कले जाती दाय लागी गोला दिल मोर खड़खड़ ही गोला रे कले जाती दाय लागी गोला हे मोरा मोरा रे खाई दे मिहत के जानू थिबू मामगो एटा कहा लगी जानी छ तो से कृष्ण भाई को लगी से राधा को लगी जानी छ तो हे दुई दिनिया प्रीति करी हाथ छाड़ी नाई जीबू हे मोर सपन्थी जीवन्थी अचुरे रहिथिबू मोहरा मोहरा रे खाई देवी तुई भी जानो थिबू रेडी तो अरे नहीं मागी थाई बंगला गाड़ी नहीं मागी थी निधन अरे भल पाई तते दिल दई थी मागी थी टीके नहीं मागी थाई बंगला गाड़ी नहीं मागी थाई धन भल पाई तते दिल दई थी मागी थाई मते धोखा देलु काना कलु रे छोएला दिल मोर खड़खड़ ही गोला रे
কলেজাটি না লাগি গলা দিল মোর খড়খড়ি গলা রে কলেজাটি না লাগি গলা তো লাগি তোর মা বুয়া কেড়ে কমে খোঁজাম আরে ধন ফিরিয়া করছে রে খেতে খুশাম তো লাগি তোর মা বুয়া কেড়ে খেতে কমে খুশাম রে ধরোয়া ফিরিয়া বুঝে যারে মন থেকে বা মন কাগজের পর্দা ভিতরে রে মদির ছাতি তলে মদির ছাতি তলে রে মন কাগজের পর্দা ভিতরে এনে কে বুঝাবে মোর কাহাকে এ কাহে বুঝাবে মোর কাহাকে লিখিছে রে তো নাকে মদির ভিতরে লিখিছে রে তো নাকে थैंक यू भाई जस्ट सोलपुरी के जड़े गावले आई थी आओ तुम्हार रिक्वेस्ट रखी रही भाई एडा बहुत पुराना आगो चिन्हा भाई राधाकांत जी मरमाकांत भाई तो ताकर रिक्वेस्ट में आज आसनी तो दर्शक बहुत कष्ट करी करी आसी छन हमर दादा माने हमर प्रोग्राम देखबा लागि आज तांकर छुट्टी थिला बोली के आसले आ हेता तो मास मास हमर प्रोग्राम चली छे तांकर भी प्रोग्राम चली छे केनो भेट नहीं थी आज तांकर छुट्टी थिला बोली के तांकर एरिया रे प्रोग्राम कोनो देखबा लागि आसीथिले बहुत खुशी लागला हमर गणेश्वर दादा एवं राजीव दादा के आसी करी प्रोग्राम उपभोग कले आ बहुत बहुत हमर मां बेंजारन दंड तरफ विशेष विशेष धन्यवाद ठीक है भाई मैं भी मोर छुट्टी नउ छनो छुट्टी ना बना छुट्टी न मकरालो जे কি নিমন্তে আসিছ মোহর ঘর সে কথাটিকে মতে কহ আস কহ মা কহলে যে কহমি হ্যাঁ কহ কে তুমি কিছু নাই কহ বলে তো নাই তুমি যাহা পারুছ তুমি খুলি করে কহ পলা পতরা তাকর ঘরে কে কে আছে শ্যামদা নাই পচরা না নাই পচরা চাল ডাল আচ্ছা কহ কই দুতি কা বইলা শুনালো চহি ইমাই গুপতর কথায়ে কহুছি মুহি আগ করে করে কহ মোর কান্তলে গায়ে কহ ইমা মতে বেশি চন্দি নন্দ নন্দন নিমাসি নন্দ নন্দন হয় হয় সে নন্দন মকায় মরি করে পঠালেলো ই তুমঠারে তাঙ্কর বলিছি মন যে সত্য পুরুষ শঙ্কর কই কৃষ্ণচন্দ্র সঙ্গে গো বিহরি বরঙ্গে কানা কে বিহড়ে বস বিহড় বাটালে সরতা আমার পরে এন্তা করব কেনতা করবে গো ভাই কই নেলা কথা আর কপর যাহা কহব খুলা খুলা কহব কই কৃষ্ণচন্দ্র সঙ্গে গো বিয়া বরঙ্গে নীল দেখতো ভাগ্য দিলা তোর ই কথা কহবা
হবা লাগি কাহি নুয়াপড়া ডিস্ট্রিক্ট রে বহুত কে আসিছ ই কথা না ଆଉ କିଛି କଥା ନାହିଁ ই কথা ଆଉ କିଛି କଥା ବି ନାହିଁ ই কথা আগ রাধিকা বইলে বাইকি হেলু এময়ে পপ চরিত্র কাহু শিখিলু ভাই খাই কথা কেনতা কহ আরে হাত করছে রানী ধরলু তো ধরলু কান কে ই ধরি করে খচ খচৌ ছুনি ইমা রাধিকা বইলে বাইকি হেলু আগ পপ চরিত্র কাহু শিখিলু এটা ভাল কথা কହୁছন এটা পাপ কথা এটা ভাল কথা পরর পিলা পরর টুকেল কে ভগবান ছাতি তলে লেখি দিছে মাতা পিতা যুক্ত কালে বিহি লেখি দেইছন্তি কপাল তোর কপাল ও গুটে নে লাগবার না আগ শ্রীকৃষ্ণ অটন্তি মান্য ভণজা হয় কথা শুন নিজর ভঞ্জা তোর পিতা ভঞ্জা তোর কুলে ধরা ভঞ্জা তোর তুমা গলা ভঞ্জা তোর দেখলা ভঞ্জা তোর শুনলা ভঞ্জা তোর দেখলা ভঞ্জা প্রভু রাম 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 রাম। বম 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 ই তাঙ্কর নামে কহি নাই পাউল জিয়াজি তু অটে বড়ে সিয়ানি এমা ন জানি কোন হেই গো কহিতিবে পুনি তুতিকে গো তোর তো মনে নে করবু বিচার সাঙ্গ আসলে যে মুই ভাল কথা পদে হে মারিয়ে বলুছে ভাই খাই কথা কেনতা কহি আসুছি কয় গোমাইট আমি খারাপ কথা কইছে খারাপ চললা কথা তো গো কে নন্দন পরে মতে দেখি করে পছন্দ করছেন তুমি মতে নেবাকে আসিছ হয় হয় নেই জানছ কে বলতা বেলু মারুছে ভাই খাই ঢেলি আখির কথা কেবে বি সিধা সিধা নাই না মতে ঢালি খবরদার থিবা মতে বাক নবনি ই গান লোকে পত্র গুঞ্জি তোরা গান 8 বর্ষ হেলা কটুছে 8 বর্ষ হেলা না রাধার চলন ব্যবহার কেনতা রাধার গুণচলন কেনতা সমস্ত মা ভৌণী কহিদেবে মা রাধার কথা তো ছাড়ো রাধার গুটে আঁখি দেখো বলে পদ্ম আঁখি পরি তাঙ্কর আঁখি মানে বসন তোমার বাড়ি ঢেলি কামুই মা গো পদ্ম আঁখি দেখো গো গুঞ্জি তোরার পদ্ম আঁখি এ দে পরাকে ক আমার পরাকে ক আগো গুঞ্জি তোরার পদ্ম আঁখি এ দে বাসন মনকে ক বাসন মনকে ক দেখো গো ননি মনে কেনটা না মা সব উল্লা মুড়ি দিছ যে এ মাসি কেন না কান্দাবি ঠান্ডা লাগুছে ভাই খাই মুই সব টুকার লোক ইয়ার বসিছন আর ইয়ার মনুষ পিলা বসিছন বলছে ননি মনকে কলি বাসন কে দেখা নি কোনা হয় দেখো রে বাসন মানে খালি থাকিছ তাজি পদ্ম আঁখি কে দেখো সকালে বাসি বুসা খাইব অটক প্যান কে দিব ঠিক সকাল পাপতে গিজরি থিবানো ডুনি দেইছে চল ফুটবানো কি তোমকো এতে কা খিসি লাগুছে কহ যাহার এক যদি ইড়কিড় কি থিছি ফুলি ফসকা যদি হেলা বলে পটো রটো করে ফুটি যাসি লাইট কে বন্ধ কর আর মোর এক কে দেখো দেখো মার नहीं देखबार हमर गान लोग समस्त देखो मैं परसरम अली सरकार राजा खड़ियार भरका के आगो दूती मुख न मारेला जो ई मनुष्य करा भी लाजो है एमा फेरी जो कहूची आज दूती मुख न मारेला जो পলারে এ দুতি কহু তুই অনীতি পলারে এ দুতি কহু তুই অনীতি মান্যরে বড় যা সে নন্দ সুত দুতি মুখে ন মারে লাজ আগ ফেরি চ কহুছি আজ দুতি মুখে ন মারে লাজ ফিরা তো ছুয়া
পিতা নন্দ রাজা হেবে মোর মান্যরে সে বড় ব্রাত তাঙ্ক পিতা নন্দ রাজা হেবে মোর মান্যরে সে বড় ব্রাত মাই মোর জরে বিরতি কাহিবা মাই মোর জরে বিরতি কাহিবা গোপে কইবে তু চারুণী আজ তুতি মুখে মারে লাগা ফেরি যা কহুছি আজ দুটি মুখে মারে লাগা পতি থাউ যিয়ে করে অন্য পতি নাহি তার ভাল গতি সতী রজরবতী মনুষ ଥିଲେ ପରେ মনুষ নে করে কহ পতি থাউ যেতির কর অন্য পতি সংসারে নাহি তার ভাল গতি আচ্ছা কে তো নে কর মুই তো করিছ তুমি কেতেটা পতি করিছ তিনটা ছেবুয়া তিনটা গুটে কে ঠেসনি ন কিরাহি কর মরি জীবন ভাই খাই हे भगवान प्रभु पिला छत ने हेलु मते हे कीरा गुटे भी जे हे कीरा हेले मा बुते बोलबा पुने बोले तो सुख बुगो थिबा भितरे ए मकर गौतम ऋषिंकर कथा शुणिछ गौतम ऋषिंकर तांकर धर्म पत्नी होछन अहल्या नारी अहल्या नारी हनुमानकर जेजेमा एवं जेजे बापा जे मां जे मा हनुमान जे मां तो गौतम ऋषि एते सुंदर दिसुतिले जे तिनी ब्रह्मांड रे गोटे सुंदरी ये भी तो तार लोग ना गुटे अहल्या बोलते गुटे सुंदरी दिसु तो अहल्या नारी के देखिकर स्वर्गर देवता माने थरहर हो जाउतिले मते भी हमर पंचायत लोग देखि दिले हर थर होई जासे तो दिने इंद्र चंद्र सूर्य चिंता कले एते सुंदर नारी मर्त्यपुरे जन्म होइछि केंता कर्मा बोलिकर छलना करिकर स्वर्गरु मर्त्य के आसिकर तांकर संग छलना करिकर पिरती करिथिले बताई चंतावर काल गहटिया मकर धनंजर बुआ मेमोर अछि तो ई कथा जेते बेले गौतम ऋषि जानी पाइले तांकर पत्नी के अभिशाप के देले तू तो परपियती करू असती बिटपी कलंकिनी हेलु होय तू संसार थाई करी कि नै थाई करी काइना तते अभिशाप्य दउछि मोर अभिशाप्य रु तोर सारा शरीरटा पत्थर होई ए जा पथरे जेबो तो होल होला फुटा मो घर गुरा जोर मो पछे हे परपिरती करिथिला अहल्या नारी बोली करी सेई वर्ष वर्ष पाषाण होई कर रही जैथिला जे कि लंकापति रावण तार कोटि कल्प के आयुष थिला अमर बर पाइथिला हमर बर हां हे बर मकेले दिथि तारे भगवान आउ काना करथिला जानि छ करतिला शनि देव के आनी करी बांधी कर तार पाद पतले रखिथिला शनि देवल भी आइथिला शनि देव सूर्य पुत्र शनि हीरो होइथिला हां 33 कोटी देवता रावणंकर सेवा करुथिले किन देवता माने छत्र धरिथिले किन देवता माने रांधुथिले किन देवता माने जम राजा के आनी कर बांधी कर रखिथिला परे गो तार हेते पावर थिला रावण कर्मर कथा मकर से कर्म बल रे सीता माता को जेते बेले चोरी करी कर नहीं गला से मर्यादा पुरुष रामचंद्र ताके अधा बयस रे मृत्यु दंड देथिले देखो देख आर तै रावण गुटे एते पापी लोक सीता माता को सुना किछि नहीं करी पर स्त्री पर युवती के आनी कर अपहरण करुथिला बोली कर रामचंद्र अवतार नहीं करी रावण को विनाश करी देथिले आ ई तमे मते परपिरती कथा शिक्षा कथा एटा कहि जास जाहले मैं खराब कथा को घर पेबो द्वार पेबो मोर कथा बेले गंधी जू छे को बुआ जेते बेले दे आगो पति थाउ जिए करे अन्य पति नाही तार भल गति शंखा सिंदूर को कलंक लागिब शंखा सिंदूर को कलंक लागिब न सही बेसही धर्म राजा दूती मुखे न मागे लगा आगो फेरी जो कहूची आज दूती मुखे न मागे लगा अरे से डाले बसी तिले सुआ सारी से डाले बसी तिले सुआ सारी सुआ तिर नाम मोहन सुंदर
ବସିଥିଲେ ସୁବାସାରୀ ଦୁତି କହେବୁ ପିଲାକେ କହେବୁ ବାବୁକେ କହେବୁ ସେ ଯେବେ ରସିଆ ପିଲା ଅଡ଼େକ ମେକଅପ୍ ଲଗେଇ ହେଇକରି ଆସିଛି ଆଗ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ସ୍କୁଲ ନଥିଲା କି ମାଷ୍ଟର ନଥିଲା स्कूल सिना नहीं थे गुरुकुल्य बने थे मास्टर सिना नहीं थे गुरु माने थे किन गुरु ठानु से माने शिक्षा पाई से कथा पिला के पचराबो पाठ साठ नहीं पढ़ला पिला के मैं भल पाइबी दुती कहेबो पिला के कहेबो से जेबे रसिया पिला द्वापर जुगरे कागज नथिला कि कलम नथिला द्वापर जुगरे स्कूल नथिला कि मास्टर नथिला केमिते लेखिले से नंदर बना तुती कहेबो पिला के कहेबो से जेबे रसिया पिला से पिला के गोटे कथा कहब कचा इटा सटापटा घर बनई था ताहाके कचा इटा सटापटा घर बनई था ताहाके आर पर द्रव्य आस नहीं कर आस कर निजर बाहर अच्छा कचा इटा तो जदी भी घर बनई थिबो बोले असार मा जेते बोले पले आसबा तार पत्री पुत्र एंता ढाकी कर एंता रही भी पारबो आ मोर भाई तो चाकरी करू छे मते खाबा के दउ छे न मुई नै कमायना घरे बसी कर खाइबी ना बोले केते दिन से पिला खाइबे से पिला जदि निजर बाहा बल के शक्ति करबे तो खाइबा के पाइबे से पिला जदि तमकु निपटी कर से मने आसी दिते बोले एतके बेल केते दूर जइथि तना से पिला के कहबा निजे आमा घर के आसबे तमर माई घरे 4टा दिगरे 16टा ताला दैछन दुईटा जगवाल 8टा जगवाल मते जगी कर रहिछन से पिला जदि स्वयं नारायणकर अवतार बोले मोर घर 16टा ताला के गुटे चाबी रे खुलबे आ से पिला घर के पसबे नहीं चाबी नंबर दियो खोली ए हेला कथा देखुछ से पिला पर स्वयं नारायणकर अवतार चाबी निजे आनबे पिला जणे लोक बाकी बुढ़ा सोना 8-10 टा धरि कर पले मना के बोलसे टुकल देखि आस नोडिया नोडी कर धरे दिथु ना के बोल शरम लागछि कि भाई खई जो से पिला के कहब मुई ए बोली कर आज तुमको छाणी देउ छी अलगा स्त्री लोग जदी ई कथा कहबो भाई खाई के एका पारे के एंता बैठ पर